खाली कीचड़ बा चल बा। ए जान कह ई हमर तरह से लास्ट फोन ह लास्ट हो ये हम तरह से लास्ट बेर बतियाओ तनी काहे रे ओहो 40 बरस के भौजाई जोन हमर जूली बाड़ी उनके मोबाइल से बतियाओ तनी ओहे बुढ़िया भौजाई के मोबाइल से तरह से बतियाओ तनी अब हमार तहर मिलन ना हो सकेला काहे कि ये करे जा हम तो तरह से प्यार करीला लेकिन जबरदस्ती हमरा अंग में हल्दी के रंग चढ़ावल गई एक करे जा अब हमार बारात आई हमर डोली उठ के जाई हम तरह से ना मिल पाई यही से हम चाहतनी कि तू हमरा बारातों में कभी भूल के मत आई हो काहे कि तहार जोन फोटो बा बाउंसरन के दियाई बा दू गो लंगड़ बाउंसर बड़ो सा कि निहुर के मत आ जाई हो दू गो पहलवान बाउंसर बड़ो सा ओ कनियो के फोटो दिखावल बा हेलो अब हमरा तू शादियों में मत आई हो हेलो न तहर शरीर की दुर्दशा बना वाह श्रीमान भैया मत रोवा मत रोवा तार तकलीफ हम जानता नहीं। ए जान इतना हमरा बुझा गइल बा प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है मुलाकात में जुदाई जरूरी होती है वक्त मिले तो उठाकर पढ़ लेना प्यार की किताब क्योंकि हर प्यार करने वालों की कहानी अधूरी होती है हमारे रुके ना रवाई रवाई नहीं खेल ऊपर हमारे रुके ना रवाई लागल लिखल बा जुदाई हमारे रुके ना रवाई कि जबरन हरती कर नहीं चढ़ावल बटे अब मिलन ना होई अब मिलन ना होई पहाड़ा लगल अभी पुरस्कार मिलल शिवांशु जी के पापा जी चाचा जी वहाँ के मित्र गुड्डू बाबा और हमारा मिंटू बाबू केसरी धन गाय हमारा श्रीमन भाई के माध्यम से भी 500 एगो आई
है हार्दिक अभिनंदन शुभकामना। ध्यान दो हम चीज नया खड़ा करेले पूरी बम्बई फिल्म इंडस्ट्री कमल बास्कर के नकल करेले। तू बरोबरी बोले लो बोलवाई ले बोलवाई ले गाड़ी दे लो यह अधिकार करे। हाँ यह ज्यादा करे हम लय से मार करे एक तू भूलियो कि हमरा गली में मत आइह कहे कि तोहरा हमरा प्यार के चर्चा पूरा गली में बांटे। ए जा हम चाहत कि तू दूरे दूरे रही। अब हमरे शादियों के डेट हमरा कार्ड पर छपवा दिहल बा। अब हमरे तोहरा से कबो ना मिलन हुई। भले तो दिल में बाड़ा लेकिन हमरा मांग की सिंदूर तू ना बन पाइबा। कहे कि होखे वाला पति हमरे किस्मत में दोसर के होबा। ई प्यार के हम अधूरा एजे छोड़ के जात बानी। हमरा के माफ कर दे। काय गुड्डू बाबा श्रीमान भाई जी ये कला हो चर्चा तोहार प्यार के सबका जुबान सबका जुबान पर तोहर प्यार के चर्चा बा। हमारा गुड्डू बाबा हमारा मिंटू यादव जी साझा पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना। चर्चा तोहार सबका जुबान पर कोई के बहाना आइल बानी महारी दुकान पर आइल बानी दूसरा के ध्यान दी है ना दूसरा के दुकान पर आइल बानी मोबाइल दूसरा के बाद दूसरा के दुकान पर आके तोहरा से बतिया होता नहीं। बेटी शादी के काट के छपाई बटे अब मिलन ना हुई अब मिलन ना हुई पारा हमारा गुड्डू बाबा आरटीओ ऑफिस गया अनीस ध्यान दो जवाब देवे के प्रयास कर गाड़ी देवे के लहेड़ा हो पियकड़ हो एकरा फेरे में मत पड़ ध्यान देबू गलती कने है खाली लई पे केहू ध्यान कहता दो एकरा पर तहरा जवाब लगाम देवे के चाहिए लई पे ध्यान दो लई पे हमनी के प्रतिष्ठा एगो जनप्रतिनिधि हैं फुहर ये शब्द बोलवा तारा चैनल द्वारा हर जगह आ तारा रोज के ही काम बा पहले इहे अभियंता जे लई पहले चढ़ावत रहलो अब तू ही अभियंता हो गए तार पछरिया खाली हमरा के फुहरे बोलत रहे अभी खत्म हो गइल बा अब मिलन ना होई पहरा लगावे
बच्चा तोहरा याद में हम रात रात भर रोतन हां लोर के अपना ओढ़नी से पूछतन हां ई त हमरे को 40 बरिस के पुरानिया भौजाई बाड़ी जो मोबाइल से बात करा देतन लेकिन हम चाह बोला अरे हमने शादी में मत दिया हां तहर फोटो बाउंसर लोग के दिखा दिहल बा आइबो त तहर धन है बाबा धन है लिखाई रहा शरीर सुरक्षित ना रहे तोर भौजाई है रे परसा हो रात भर रोवेलू सही बात रोइले रात भर लोरवा समूह होई दूसरा के हम मोबाइल अब बात ना होई दूसरा के मोबाइल कल से बात ना हुई तार फोटो हमार घर के समान हमारे खान साहब सैकड़ों रुपया पुरस्कार देने बार बार नमस्कार बा तो हर फोटो बाउंसर के देखौले बड़े से ए जान हो सकता तारे के मार पीट दी है सब हां एगो परसा बाउंसर बबुआ जी के बाबा और हमारा मौसा जी बड़का मामा जी के माध्यम से ये भी दुबे नाम बा बहुत 72 रुपया पुरस्कार देने हाँ शिलोंग सिटी में गैर नहीं कभी गैल बलो कावन है लोग के भाग्य हुई शिलोंग सिटी में कमल बास जले भोजपुरी के नेशनल कलाकार हम हैं ई लोग के हैं ए हलोई हमारा बिपिन दुबे जी मेघालय के राजधानी है शिलोंग ओ टाउन हॉल में प्रोग्राम भई रहे अब शिलोंग पुलिस के लाइन में भई रहे गलती ना नु कौन लगता नहीं गई रही जगह में दूसरा के मोबाइल हो कल से बात ना हुई तार फोटो बाउंसर के देखौले है सब घर के सामान ए श्रीमान भैया ए से डराइल बने हम कि कहीं तरह के मारपीट मत दस तुहार फोटो बाउंसर के दिखावल अब मिलन ना होई अब मिलन ना होई पहरा लगा बबुआ के बाबा जी हैं बाबू शिवान सिंह के बाबा बानी कॉलेज हवा तो यूनिवर्सिटी है एकरा विशेष ध्यान दे ईसाया पे तो कॉलेज हवा
यूनिवर्सिटी है। गलती ना नू ना जी रोवा टूटी है गरीब के तब परबे करी कुछ ना और बाजी रहा ए जा अब हम चाहतनी कि तू हमरा प्यार के भुला जा। हाँ काहे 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 कि अब जो नहीं हाथ पर मेहंदी देखा तारा हाँ वीडियो कॉल भाई हाथ पे मेहंदी देखा तारा हाँ ए पर हमर होखे वाला राजा जी के नाम छपा गइल बा। अब प्यार के जुदाई तहरा से हमरा से दूर रहिए के सहे के पड़ी। भले तू हमर ना होखबा भले हमरा मांग के सिंदूर ना बनबा लेकिन है करेजे के बीच तोहरे के बसौले ना। बहुत अच्छा जहाँ रही हो खुश रही हो आबाद रही हो हमारा यही चाह। हाँ हमारा श्रीमन भाई मनोज भाई दुबौली हमारा पिंटू बाबू मंटू बाबू संगे संगे हमारा गुड्डू बाबू हजारों रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना कि मास्टर मुना भुला जा कुंवर के प्यार के जिए के पारी पहले जिए के परी प्यार के बाजी जीत गइल बड़ा बाकी हार के जीत जिए के पारी प्यार के बाजी के हार प्यार के बाजी के हार के हाथ में मेहंदी दूसरा के नाम के रचावल बा मंटू भाई के नाम के मेहंदी रचा दिहल बा हाथे में अभी दूसरा नाम के रचावल बटे अब मिलन ना हुई अब मिलन ना हुई पार लगावा ना होई पहाड़ा लगल बैजान मिलन ना होई पहाड़ा लगल बैजान मिलन ना होई पहाड़ा